आप जम्मो संगवारी मन ला आज बिहना के जय जोहार, राम राम। त कइसे हा संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। त कल रात के तुंहर गांव डहर पानी गिरिस के नहीं? हमर गांव म तो फेर जइसे ही हरदाही होइस हे एक जने टूरी पिला, मतलब नोनी के, लड़की के, त पानी गिरिस हे, त मतलब हमन आ गेन जइसे हरदाही होइस त, अउ जेन नचनहा रहिन होही, तेन मन पूरा पानी म नाचिन होही। त हाँ, हमन घर, मतलब संगी घर रुक गे रहेंव। अउ अभी देख सकत हा कइसन मौसम करे हे, कैमरा ला पाछू करके दिखात हों। देखत हा कइसना घाम करत हे अभी, अउ हल्का फुल्का इधर बदली दिखत होही। अइसे लगत हे मौसम ला, ये बादर ला देखत होही, त अइसे लगत पानी नइ गिरत होही। 2 दिन ले होगे लगातार, अइसे लगथे कि अब बरसात लग गे इसी टाइप के। पता नहीं आसो कइसे करही बरसात में, पूरा पानी ला तभी गिर डालत हवे। मतलब कुछ काम ही नहीं हो, ओखर बकरी से कहीं के ओखर नहीं। हाँ। संगवारी हो, हमर मोहल्ला अउ हमर गांव में लाइट नहीं हे, त ए दे तीन झन भांचा मन लाइट बनाए आए हे, लाइट नहीं हे त काला बनाही, लाइट आथे त लाइट बनाए, तब लाइट नहीं त सब झन बैठे हे, लाइट के इंतजार में हवे, अगोरा में हवे। संगवारी हो, मैं ह आ रहेंव मांडवा डेरा, मोर ममा घर। अउ एदे मन बगल में बैठे हे, तेन मन दुल्हा बाबू ए, मोर समधी। त अभी इमला मांडवा डेरा के सामने के घर म डेरा दे हवे। इखर कल बरात गे रहिस हे सोनसाय नवागांव, हमर बिलासपुर जिला के नवागांव। त इमन राते के 2 बजे आ गइन हे वापस। बिहाव बढ़िया होइस, अउ वहाँ भी मतलब बढ़िया पानी गिरिस, वही पानी ह बिगाड़ देहिस। हमर गांव के बरतिया मन नाचे वगैरह नहीं पइन हे, खइन हे अउ शादी होइस हे तहाँ आ गइन हे। त इमला शुभकामना देहा संगवारी हो सबो कोई, इखर शादीशुदा जिंदगी बढ़िया गुजरे। इखर नाम हे विनोद, अउ इखर घर होवइया घरवाली के नाम हे अनिता। का घर हे रे, सरनेम का लिखथे? त एदे बबा ला पूछे हन, दुल्हा राजा तो नहीं जानिस हे का घर ले लाने हो करके। त मोर समधी मन जिहाँ ले, जेन घर ले बिहाव करे लाने हो, ओहर श्याम घराना हे, मतलब ओखर गोत्र श्याम हे, सरनेम जेन ला बोलथे अंग्रेजी म। अउ इमन टेकाम हे मोर समधी मन। त मतलब इखर घर के एक लास्ट बिहाव हे ए पीढ़ी बर। इखर दू झन भैया रहिन हे, ओखर मन के बिहाव होगे। अब इखर बाल बच्चा, मतलब मोर भांची भांचा जो भी आही, तिखर मन के बिहाव होही। अउ का बोलथे, इखर भतीजी हवे, दू झन इखर भैया हवे, त दुनों जगह मतलब दू जगह, एक झन भतीजा हे ना। हाँ, वो खैरझिटी ले ला हे बिहाव करके इखर भैया। तिखर एक जने बेटी हवे अउ एक जने बेटा, मतलब भांची भांचा हवे। अउ का बोलथे, गोंदलाहा ले ला हवे, बेलगहना जगह होथे। उखर हवे बेटी च बेटी, मतलब दू जने भांची हवे मोर। तब मतलब उखरे मन के बिहाव होही, तहाँ तो इखर घर परिवार म भी बिहाव नहीं होय, मतलब इखरे घर, तहाँ इखर चाचा चाची मन के बेटा बेटी मन के बचे हवे। ए दे दुल्हिन मन सोवत हवे, अउ ओखर साथ म आहे सहेली, तेन मन लजावत हवे। अउ एक जने दे माता राम सोवत हवे। कोन गांव ले आहा आप मन? देख, नाव गांव ला नहीं बतावत हे संगवारी हो, एतकने त लजावत हवे। लेवा ना यार, दूल्हा राजा मनावा यार, ओतका दूर ले वीडियो बनाए बर आ हो। ए जहाँ हमर गांव के सियान मन दे साग सब्जी काटत हवे रांधे बर। केरा हवे, प्याज हे, लहसुन हे, भिंडी हे, अउ लौकी ला छोलिन हे, मखना हे, बस्तरिया बोलथे ओला भी। ए दे मौसी हर आमा ला छोलत हवे, रात के हवा गर्रा म गिरे हवे त। अति मतलब हवा गर्रा करिस हे हमर गांव म, तुंहर डहर हवा गर्रा करिस के नहीं? ए दे एतके कनी जगह हवे, अउ देखात हों तुमन ला। ए दे हवे गठरी म, त तुंहर डहर आमा गिरिस के नहीं, अउ बीने लगे रह के नहीं हवा गर्रा करिस त। एला नून चरा चटनी धरे बर छोलत हे। अउ आधा ला सुखोही आमा खोइला बनाए बर। अउ ये जहाँ देख सकत हा, अभी भी एखर मउहा हा गिरतेच हवे थोड़ा बहुत। आप मन के साइड गिरत के नहीं मउहा कि सिरा गे। एदे मोर भांची मन मेहंदी लगा हवे। आज हमर गांव म बिहाव होही, मतलब कनकन भी होही आज। त बिहाव देखे जाए बर भांची मन अभी लगा हे मेहंदी, तहाँ फिर ओमा शायद मिट्टी तेल लगा हे, तहाँ फिर स्नान ही, त मतलब जेन ऊपर के ये हे तेन ह निकल जही अउ मेहंदी ह रचे रही। त आप मन बिहाव वगैरह देखे जथे त मेहंदी रचाथा कि नहीं? ए दे मन मंगरोहन परघाय ला जात हे, पहुँचाय ला जात हे, अउ ए दे हमर गांव के माई लोगन मन। संगवारी हो, मैं ह अभी आ हूँ कोंचरा गांव म बिहाव देखे ला। संगवारी हो, मैं ह बड़े दाई मन ला लेहे गे रहेंव, त ए दे जोंढरी ला हूँ अभी रबी फसल वाले। तुहर डहर होथे कि नहीं? हमर गांव म तो नहीं होय। उखर गांव ती कछार वाले आय त लगा रथे जोंढरी। एला भूंजहूं तहाँ खाहूं। ए दे मैं भूंजत हूँ आगी म। आगी के भूंजल ह अच्छा लगथे। कोनो मन कोयला म भूंजथे, वो ह थोड़ा धुंगिया धुंगिया लगथे। आप मन इसने आगी के भूंजल म खाथा कि जेन बाजार वगैरह म बेचात रथे, उही वाले खाथा? ए दे, मेहर जोंढरी ला भूंज डाले हूँ। अगर आप मन खाना चाहत हो त आ जावा। संगवारी हो, ए दे देख सकत हा, हमर गांव बरतिया आ गे हवे। ए दे बस, जसवाल बस म आ हवे, अउ एक ठी कार म आहे, कार म दुल्हा राजा हवे। कोन गांव ले आहे दीदी बरात? बछाली ले आहे। कोन बछाली? हाँ, शायद कोंटा जग बछाली ले आ हवे। दुल्हा राजा के नाम हे दिलीप, अउ हमर गांव बरात आहे जेन नोनी बर, तेखर नाम हे रवीना। आप मन के गांव साइड इसने बरात जथे के नहीं? ए दे संगवारी हो, लगिनहा बरी खोटा गे हवे। मोर भांची मन के बिहाव 30 तारीख ले चालू होही त एला पहिली ले खोंट डार ले हवे। ओ दिन नेंग नेंग बर बनाही, जेन दिन तेल चढ़ही तेन दिन। तुहर मन डहर अइसने पहिली ले खोंटथे के नहीं? एहा उर्दी दार के बरी आय, एमा कुछु नहीं मिला हवे। संगवारी हो, अभी ए लाल दुपट्टा वाले नोनी घर बर ईंटा ढांके बर पन्नी लेहे आ रहेन। तहाँ अभी होटल म बैठे हन नाश्ता करे बर। ए दे नोनी मन समोसा खात हवे, साथ म ए दे मोरो समोसा हवे। नहीं भुलावा। है।